छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर यूट्यूब चैनल सोनम निषाद MS में। अउ आज हमन ह निकले हुए हावन अपन भाभी के मइके जाए बर, काबर कि उहाँ आज मस्त मेला मड़ई होवत हे। अउ आप मन तो जानतेच होहू कि जनवरी फरवरी में अक्सर मेला मड़ई, जस झांकी, ये सब होत रहिथे नवा साल के उपलक्ष्य में। तो अभी हमन ह ऑटो देखत हवन संगवारी हो, ए जगन ये देखो, हमन ऑटो में जावत हन ये साइड गोंदवारा रिलायंस पेट्रोल पंप। हमन ह अभी पहुँचे हवन गोंदवारा रिलायंस पेट्रोल पंप के पास। अउ ओती बनत हवय सड़क ह, त हमन ह ए पार आ गे हवन। अउ दीदी दोनों हन, दीदी अगवा हे, अउ भाई भाभी मन पहिली चले गे हवय, त हमन ला लेगे बर आवत हे। त हमन एक ठन छइहा, पेड़ के छइहा में रुकबो, अइसे कहिके जावत हन एदे उरला वाले सड़क, रिंग रोड। एती एकदम अइसने फैक्ट्री हवय, देखो। अउ ते कहाँ जात हस ओ? बता चल। कुम्हारी। अपन समधिन घर जावत हे। एकर खुशी ल तो देखो संगवारी हो एकदम। पहिली घाव जात हे कि एकदम गदगद हमर बुआ हा। तो चलो संगवारी हो, बने रहो, हमन ह भाई मन के आए के बाद मिलथन आप मन से। तो फाइनली देख सकते हो संगवारी हो, हमन ह गाँव में, इही गाँव हरे ना? हैं? हाँ, तो हमन गाँव में एंट्री ले चुके हवन। अबे देखो, ये हरे मस्त दईहान, सुंदर कन नंदी भगवान। देखो सगा सोदर मन सब घर आए हवय। देखो बोरिंग। अब मेला है करके अलग ही पता चल जाता। अभी अच्छा वो मैं लान दे तो जाहूँ। ए हरे संगवारी मोर भाभी के भाई, जेन ह गे रिहिस हे हमन ला लाए बर। अउ ए दे मस्त एकर घर के सामने छ भराथे मेला ह, देख सकथो एती बर म बादाम से। अउ मैं ह बुआ मन के इंतजार करत हव। ए बुआ ल कहाँ छोड़ दी? एती भाभी ह आत हे। मैं नहीं चिन्हात ह। ए ह पहिली लागे हे संगवारी हो, देख सकथो। नोनी काकर से नहीं भाई? कतेक पान खुशी होत हो? होय, तोर मइके में मेला होत। एती बर ए नोनी घलो खात हे। महक ह पहिली पहुंचे हुए हवय अपन ममा करा। हमन ह बहुत समय पहुंचे रहे हवन, अउ ना, मामी ह नइ रिहिस हवय, त मैं भेंट नइ कराए रहे हूँ। अउ चलो, मैं ह मामी से मिलावत हूँ, मोर भाभी के महतारी से। अउ इकर घर इतना सारा सेमी फरे हवय न संगवारी, हमन पीछे कोती हवन। अउ ये दे, ये का कहिथे, मिर्चा ह नहीं, मिर्चा ह इतना फरे हवय, तुलसी पेड़, तुलसी चौरा म जगे रिहिस हवय, त एमन ह पेड़ ला सीधा उखाड़ दे हे अउ मिर्चा ल तोड़त हे, अउ पूरा एक मुठा टोर डरे हे भात मिर्चा ल। अउ ये हरे भाभी के माँ, अउ दे भाभी, अउ एकर सासू अम्मा हे, देखो, अउ मोर बुआ। तो चले संगवारी हो, बने रहो, अउ हमन मस्त मेला मड़ई घुमाबो आप मन ला हमर वीडियो के माध्यम से। महतारी लगे हे संगवारी, प्रोग्राम के नाम हरे, तो रात में देखे बर जाबो। अउ अच्छा लगत हे, गाँव मन में सुंदर अकन नजारा दिखे बारी बखरी के। देखो, देखो, ए हरे आमा के पेड़, मस्त आमा फूले हवय। ले रात कन जाबो त पता चल जाही। ले झगड़ा मत हो, मेला मड़ई के दिन झगड़ा मत हो। अउ नारियल, पपीता, इतना सारा भांटा उंटा पेड़ पूरा लगे हवय। देखो, एकर मन के गोठ बात चलत हवय। अउ एती बर हवय सामने साइड के घर ह। तो बने रहो संगवारी हो हमर वीडियो में। अउ मैं सेमी ल दिखात हूँ एकदम पास से। देखो कितना फरे हे एकदम। हमन रेडी हो गए हवन, अब जावत हन। देखो सब इकर गाँव मेला म हमन आज दिन मान जावत हन संगवारी हो। अउ एक सामने में लगे हे मेला ह। तो चलो चलथन अउ दिखाथन का का आहे तेन ला। देखो, ये देखो मोर बुआ घलोक तैयार हे। बार मड़ई देखे ला, हाँ ना, वो आ गए हम, दोबारा वो आ गए। हाँ, मेला में आ गए हस? मेला में एक घाव आ तो पहली बार। मतलब अपन समधी के मेला में पहली घाव आ हे वा, अउ बीच में कुछ कुछ काम होत रहिस हे, त आ गे हे। तो चलो चलथन, इही आगूच में भरा हे वा, अउ घुमाबो आप मन ला। एकदम मस्त चाउमीन अउ बबेली, अउ एती बने हे एक से एक मिठाई, गरमा गरम जलेबी। तो चलो संगवारी हो, घूमत हन अब। ये देखो भीड़ ला, बहुत दूर तक लगे हवय। इतनी मस्त मिर्ची भुजिया, का है साग भाजी, मस्त हरा हरा। ये देखो खजाना। सुन ना, ते का लेवाबे? सब वो चीज लेकर ट्राई कराना। हाँ, बिल्कुल। ट्रायल में देते खाने मेरे को। ये है धक्का नहीं खा के बाकी सब कुछ खाहूँ कहात संगवारी हो, देख सकते। सुंदर अकन एकदम लफरा लफरा मेथी। यहाँ देख तो गोभी कितना बड़े बड़े हवय। देसी वाला है। हाँ, एकदम देसी मुनगा आहे संगवारी हो, देख सकते हो। एती बर भागा में मस्त बेचावत हे सेमी, बहुत दूर तक लगे हवय। मटर, सेमी, मस्त सेमी हे एकदम। देखो मस्त, मतलब भागा में बड़ सस्ता हो गए संगवारी हो साग भाजी। संगवारी हो मसाला घलो का है एकर गांव में, पूरा राशन सामान। हमन खात हन एती चाउमीन, ए नोनी भी चाउमीन खाथे, अउ भाभी खाथे मंचूरियन। एती में एला मड़ई बोलथे संगवारी हो, देख सकथो। चलो खा पी लेथन, ओकर बाद मिलथों संगवारी, काबर भीड़ बहुत ज्यादा हवय अउ भीड़ भड़ाका में मोबाइल ला इसी रखना असंभव है, तो बने रहो हमर ब्लॉग में। देख सकते हो, एती बर आहे झूलना। देखो, मस्त ड्रोन में शूट होवत हे यहाँ मेला मड़ई के जो हवय। हमर मन के मेला मड़ई घूमना फिरना हो गिसे, अउ बहुत ज्यादा भीड़ के वजह से मैं ज्यादा वीडियो नहीं बना पाहूँ, काबर कि रास्ता एकदम सकेला हो गे रिहिस हवय। अउ हमन ह रात में जाबो प्रोग्राम देखे बर, बहुत अच्छा प्रोग्राम लगे हे, लोक छत्तीसगढ़ महतारी रंगमंच के हरे, चंद्रभूषण के हरे। अउ अभी मैं ह बनावत हूँ चटनी, काबर कि मैं चिकन विकन नहीं खावँ, कोई कोई मन नहीं खावय, तो मोर बर भी अउ सब झन बर जो मन नहीं खाय, तेकर मन बर चटनी बनात हूँ। अउ बाकी ओती बर चिकन सब्जी ह चूल्हा में बनत हे। अउ मैं ह किचन में हवँ, देख सकथो, एदे मस्त चटनी ह बनत हवय। मटर अउ टमाटर डाल के बनावत हूँ। अउ सब तो हरा सब्जी वही रहिथे, वही गोभी, नवल गोल, ये सब रहिथे। तो फिर मैं ह चटनी खाए के इच्छा करिस हवय, तो फिर चटनी बनावत हूँ संगवारी हो। एकर बाद हो सके तो अगर प्रोग्राम के टाइम सोए नहीं रहिबो, तो जाएंगे, वो आप मन हमर वीडियो के माध्यम से दिखेंगे। अउ ए दे हमर भाभी बेचारी एकदम लरघिया गे काम बूता में। एकरे मइके आ हमन संगवारी हो हमन ह, अउ ओती बर के काम मन ला करत हे, अउ मैं ए साइड हवं, तो चलो बने रहो। तो संगवारी हो, फाइनली 12:30 हो चुके हे, अउ हमन जावत हन अभी प्रोग्राम देखे बर, अउ ठंडी ह बहुत ज्यादा हे, तो देख सकथो मैं ह स्वेटर वेटर पहिने हवं, अउ ओती बर हवे मंच, तो चलो चलथन, ज्यादा दूर नहीं हवय, अउ सब झन हवन हमन ह, देख सकथो, देखो। अउ आप मन ला आज के प्रोग्राम देखे बर मिली, बहुत ही सुंदर हेवय, घर से सुनाई देत गाना बहुत अच्छा लगत हेवय। चलो चलथन अब। तो चलो संगवारी हो, बहुत ही सुंदर गाना आने वाला तो आप सभी को वही पारंपरिक गीतों की श्रृंखलाओं के संग क्रमबद्धता रूप से और जोड़ने का प्रयास करती है महतारी लोक कला मंच। आइए आप सभी के संग हमर छत्तीसगढ़ के ऐसे गीत की बोल जिसे दर्शक दीर्घा के दिलों पर राज करने वाला ऐसी गीत सुन सुन मोर मया पीरा के संगवारी। वीडियो के माध्यम